सभे बम्बटाइली जात पात में, माई के दिया था गाली बात बात में। पूरा देश के नेता लोग बर्बाद करता, लेके अलग अलग धर्म के झंडा हाथ में। मीडिया भी अब तो बिकाऊ हो गया, झूठ लिखता যেমন করে কোনো ফিলিংস নাই। ছোট নৌকা রে, ছোট নৌকা কি আর কত তুলবো ভাই, ধার গেলে ঘুরবো না। আরো আরো মজার মধ্যে আমরা দুজনে ভাবছি, ওরা কাল কিছুই নেই।